अस्सलाम वालेकुम। उम्मीद है आप खैरियत से होंगे। अल्लाह आप सबको खुश रखे। दोस्तों, आज मैं आपको एक वाकया सुनाता हूँ जो अजीब और गरीब वाकया है। वाकया यह है कि एक औरत गाड़ी लेकर जा रही थी। तो जैसे ही वो हाईवे पे चढ़ी और थोड़ी दूर चली तो उसकी गाड़ी का टायर पंचर हो गया। अब जो है वो औरत जो रहने वाली थी वो अमेरिका की रहने वाली थी और एक बड़े ही खानदानी और बड़े ही रईस घर की औरत थी। तो अब हाईवे जो नेशनल हाईवे होते हैं उन पे गाड़ी बड़ी स्पीड से चलती हैं, हर कोई रुकता नहीं है और जो है लोग एक टाइम बचा कर वहां से निकलते हैं। अब वो औरत जो है 50-55 साल की उम्र, वो गाड़ी से उतरी। गाड़ी से उतरने के बाद उसने कोशिश की कि मैं अपने टायर को चेंज कर लूं, लेकिन उससे बेचारी से हो नहीं पाया। फिर उसने सोचा कि मैं शायद किसी से हेल्प ले लूं, किसी से मदद ले लूं, कोई रुक जाए। एक तो गर्मी का महीना, ऊपर से धूप, और वो बेचारी गोरी अंग्रेज नहीं थी। तो उसने जो काफी सारे लोगों को हाथ देना चालू किया हेल्प के लिए, मदद के लिए, लेकिन कोई रुकने के लिए तैयार नहीं, क्योंकि गाड़ी इतनी स्पीड से आ रही थी कि कोई समझ में आए इतने गाड़ी बहुत आगे निकल जाए। अब उसकी जो चेहरे की जो चमड़ी थी, जो खाल थी, वो भी धूप की वजह से जलने लग गई। बड़ी परेशान हुई। कुछ देर के बाद, 1 घंटा 2 घंटा गुजरने के बाद, अब वो पसीना भी उसको जो है आ रहा था और बड़े ही मायूस होने लगी वो। तो वो जैसे हाथ दे रही थी गाड़ी वालों को, तो एक नौजवान एक गाड़ी लेके आ रहा था। उसने देखा कि एक खातून है, औरत है, शायद मदद की इसकी जरूरत है। तो उसने जैसे ही उसको हाथ दिया, उस नौजवान ने आगे जाके गाड़ी को रोका और गाड़ी रोक के वो वापस उसके पास आया। उसने कहा, जी बताइए, आखिर क्या परेशानी है आपको, आप जो है नेशनल हाईवे पे खड़ी हुई है। उसने कहा कि मेरी गाड़ी का टायर पंचर हो गया है और मैं बूढ़ी हूं, बदल नहीं सकती, तो मैं काफी देर से परेशान हूं कि कोई हेल्प कर दे, तो कोई रुक भी नहीं रहा। तो नौजवान कहने लगा कि कोई बात नहीं, आप एक काम करें, आप काफी देर से धूप में खड़ी हैं, गर्मी में खड़ी हैं, तो आप एक काम करें कि आप मेरी गाड़ी में बैठ जाएं और उसका एसी ऑन है, आप अगली सीट पे आराम से बैठें, मैं आपका गाड़ी का टायर चेंज कर देता हूं। अब औरत बड़ी खुश हुई, कहने लगी कि कितना अच्छा लड़का है, कितना नेक लड़का है। उसने कहा, जी ठीक है, बहुत शुक्रिया आपका। तो उस लड़के ने उसको चाबी दी और चाबी देने के बाद उस औरत से कहा कि आप मेरी गाड़ी में एसी चला के आराम से बैठ जाए। अब वो लड़का जो है उसका टायर चेंज करने लगा। अब इतने उसका टायर चेंज किया तो वो औरत भी जो है थोड़ी, उसने जो सुकून, इत्मीनान महसूस किया। तो उसको वो देख रही थी कि पसीना उसका ऊपर से नीचे जा रहा है और गर्मी में वो नौजवान जो है बड़ी परेशानी से, बड़ी मशक्कत से उसकी गाड़ी का टायर चेंज कर रहा है। तो सोचने लगी कि क्यों ना मैं इसकी थोड़ी मदद कर दूं, इसको 100-200 अमरीकी रुपए जो डॉलर होते हैं या कोई रियाल होते हैं वो इसको दे दूं। बड़ा कितना अच्छा लड़का है, अपनी गाड़ी में मुझे बिठाया, वरना कह देता आप हेल्प करवाओ, मैं आपका टायर चेंज कर रहा हूं। लेकिन उसने ऐसा नहीं किया। उसने उसका टायर चेंज किया। टायर चेंज करके जब उसको कंप्लीट कर दिया तो उससे बोला, जी आपकी गाड़ी तैयार हो गई है, अब आप अपनी गाड़ी लेके जा सकते हैं। उस औरत ने उसका बड़ा शुक्रिया अदा किया कि आप तो बहुत अच्छे हैं, बड़े ही नेक हैं, आप जैसे आदमी कहाँ मिलते हैं। तो औरत ने कहा,
اس کو جو ہے $150-200 دینے لگ گئی. اس نے کہا کہ دیکھو میں نے آپ کی جو مدد کی ہے وہ ڈالر کے لیے نہیں کی، پیسے کے لیے نہیں کی، بلکہ میرا وصول ہے کہ میں جب مجھے کوئی موقع ملتا ہے مدد کرنے کا تو میں مدد کرتا ہوں اور اس کو اوپر والے کے اس پر چھوڑ دیتا ہوں. مجھے سکون ملتا ہے لوگوں کی مدد کر کر، مجھے اطمینان ملتا ہے، میں بڑا خوش ہوتا ہوں لوگوں کی مدد کر کے. تو اس عورت نے بجا اصرار کیا، بڑی جو ہے اس کی وہ کی کہ میں اپنے خوشی سے دے رہی. اس نے کہا کہ نہیں، میں آپ کی کوئی یہ نہیں لے سکتا. بہرحال وہ عورت جو ہے کافی دیر روڈ پہ کھڑی رہی اور اس نے جو ہے وہاں سے چلی، اور چلنے پر اس نے کہا کہ جو ہے کھانے کا ٹائم بھی ہو گیا ہے تو کیوں نہ کسی ریسٹورنٹ پہ، کسی ہوٹل پہ تھوڑی دیر رک کے لنچ وغیرہ کر لیا جائے. تو عورت روڈ سے ون میں آیا، اس نے جو کٹ آیا اس سے گاڑی کو روڈ سے نیچے اتارا. اتارنے کے بعد ایک ریسٹورنٹ پہ پہنچی. جب وہ ریسٹورنٹ پہ پہنچی تو اس نے دیکھا کہ وہاں ایک لڑکی نوکری کر رہی تھی اور وہ پیٹ سے تھی، یعنی حاملہ تھی بیچاری. تو اس نے اس عورت کو دیکھا اور دیکھنے کے بعد اس عورت کو اپنے پاس بلایا، اس لڑکی کو، اور کہنے لگی کہ آپ تو پیٹ سے ہیں، حاملہ ہیں، اور آپ پھر بھی یہ کام کر رہی ہیں جبکہ آپ کا ڈیلیوری کا ٹائم یعنی بچہ پیدا کرنے کا ٹائم بھی نزدیک معلوم ہوتا ہے. تو اس نے کہا کہ ہاں مجبوری ہے، ہمارا جو ہے میرا اور میرا جو پتی ہے، ہم دونوں کا خواب ہے کہ ہم کسی اچھے ہاسپٹل میں ڈیلیوری کرائیں. تو ہمارے پاس پیسے کم ہیں، میرا جو پتی ہے وہ بھی کماتا ہے، یہاں سے کچھ میں کماتی ہوں، تو ہم اتنے اس کا ڈیلیوری کا بچے پیدائش کا وہ آئے گا، اتنے ہم اس ہاسپٹل کا جو ہے خرچہ جو اس میں بیٹھے گا، جتنے روپے بیٹھیں گے ہم اتنا اکٹھا کر لیں گے. تو اس عورت نے اس کی طرف دیکھا تو اس کو اس بات یاد آ رہی تھی کہ مجھے خوشی ملتی ہے لوگوں کی مدد کرنے سے. اس لڑکے نے جو اس سے بات کہی کہ مجھے خوشی ملتی ہے لوگوں کی مدد کرنے سے، میں لوگوں کو خوش کرنے کے لیے مدد نہیں کرتا بلکہ اوپر والے کو خوش کرنے کے لیے مدد کرتا ہوں. تو اس کے دماغ میں وہ بات گھومتی رہی، کہنے لگی کہ کیسے لوگ ہیں، ہمارے پاس اتنے پیسے پڑے ہم پھر بھی کسی کی مدد نہیں کرتے، اور یہ بالکل نارمل ایک جو ہے عام سی زندگی جینے والے انسان پھر بھی لوگوں کی خوشی کر لوگوں کی مدد کر کے کتنی خوشی حاصل کرتے ہیں. تو اس نے اس لڑکی کو ایک لفافہ دیا اور کہنے لگی کہ میری طرف سے آپ کو گفٹ ہے، جس کو بولتے ہیں ٹپس. یہ ٹپس ہے میری طرف سے، لیکن میری ایک شرط ہے کہ اس لفافے کو آپ کو یہاں نہیں کھولنا، اپنے گھر پر جا کر کھولنا ہے. اب دیکھیے اللہ کا نظام. وہ اتنا کہہ کے اس لفافے کو دے کر چلی گئی اس لڑکی کو، اور لڑکی اپنے گھر پہنچتی ہے اپنے خاوند کے پاس. ادھر سے خاوند بھی جو ہے مزدوری کر کے ڈیوٹی کر کے آ جاتا ہے. جب وہ وہاں آتا ہے تو بات چیت دونوں میاں بیوی میں ہوتی ہے، پیسے کی بھی کچھ بات ہوتی ہے کہ کتنا آپ نے اکٹھا کر لیا، کتنا میں نے اکٹھا کر لیا، ابھی کتنے اور باقی ہیں، اتنے بچے کا پیدائش کا وقت آئے گا، ڈیلیوری کا ٹائم آئے گا، پتہ نہیں ہم کر بھی پائیں گے یا نہیں اس اتنا پیسہ اکٹھا. تو اس لڑکی کے ذہن میں ایک بات آئی، وہ کہنے لگی کہ آج ایک عورت آئی تھی اور وہ مجھے ایک لفافہ دے کر گئی، اور اس لفافے میں پتہ نہیں کیا تھا. اس نے مجھ سے شرط لگائی تھی کہ جب آپ اپنے گھر جائیں تب اس لفافے کو کھولنا، اس سے پہلے مت کھولنا. تو کہنے لگا اچھا آپ کو کسی نے ٹپس دی ہے تو آپ لے کر آئیے. تو جب وہ لڑکی اپنے پتی کے پاس اس لفافے کو لے کر پہنچی تو اس لفافے کو اس کے پتی نے جب کھولا تو اس لفافے میں $5000 اور اس کے ساتھ ایک چیز اور لکھی ہوئی تھی جو اس لڑکے نے اس میڈم سے کہی تھی. یعنی
कहते हैं ना, नेकी कर दरिया में डाल। इंसान जब नेकी करता है तो नेकी के पैर लग जाते हैं, नेकी चलने लग जाती है और धीरे धीरे वो कई गुना होकर उसके पास पहुंचती है। अब क्या पता था कि मैं एक मैडम की मदद करूंगा, वो मैडम मेरी वाइफ को इतना पैसा देगी, मेरी घरवाली को, वो मेरे पास आ जाएगा। जिन डॉलरों को रोड पर नहीं लाया उठाकर, अल्लाह ने उनको कई गुना करके उसके घर पहुंचा दिया। अब ये जब उसने खोल कर देखा तो ये वही लड़का था जिसने उसकी रोड पर मदद की थी, जिसने उससे कहा था कि मुझे लोगों की मदद करके खुशी होती है, सुकून मिलता है। वही वर्ड, वही अल्फाज उस औरत ने उस चिट्ठी में लिखे कि मुझे भी लोगों, आज से लोगों की मदद करने में और लोगों के हेल्प करने में और लोगों को जो है एक सुकून पहुंचाने में मुझे भी जो है खुशी होती है, मुझे भी जो है इत्मीनान मिलता है। तो दोस्तों, कहते हैं मुकद्दर का लिखा हुआ कोई नहीं छीन सकता। अल्लाह कैसे कैसे निजाम बनाता है, इंसान दिमाग में भी नहीं सोच सकता। इस्लाम अपने जो है इंसान अपने तसव्वुर में भी ये बात नहीं ला सकता कि अल्लाह जब देने पे आता है तो ऐसी जगह से देता है, ऐसी जो है शकल पैदा करता है कि इंसान बस देखता रह जाता है। कहते हैं ना, अल्लाह तो वो है कि अल्लाह मौत की जगह से जिंदगी दे दे और जिंदगी की जगह से मौत दे दे। तो दोस्तों, हम इंसान को खुश करने के बजाय हम जो है अल्लाह को खुश करने के लिए नेक काम करें। वो कहते हैं ना कि जो भी काम करे अल्लाह को राजी करने के लिए करे। अगर इंसान नेक काम करता है और करे और करना चाहिए तो वो भी अल्लाह की रजा, अल्लाह को राजी करने के लिए करे। और अगर बुरे काम से बचे और बुरे काम से बचना है तो वो भी अल्लाह को राजी करने के लिए बचना है कि अगर मैं ये बुरा काम छोड़ दूंगा तो मेरा अल्लाह मुझसे राजी हो जाएगा। तो दोस्तों, उम्मीद है बात आप समझ आई होगी। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।